माशाल्लाह जी फ्रीजियन ते चोलस्तानी क्रॉस है फुल वड्डे कद का जानवर है माशाल्लाह जी। मूँह च 6 दंद है। दूसरा वारा वैर सुना है दिन लवेगी तकरीबन एक हफ्ता अजे तक माशाल्लाह जी। हेठों वैट पंडा पाई फिरदी पूरा थब्बे दा आर्डर थाल पूरी मुट्ठी दा लगा हुआ माशाल्लाह जी। ठीक है कोई लो शो नहीं साफ सुथरा आर्डर बिल्कुल। कद शान चेक करनी भरावां ने साबका रिकार्ड बैठदा 35 तो 40 लीटर का जी माशाल्लाह। फुल वड्डे कद का जानवर माशाल्लाह फुल वड्डा कद जिन्हों आंदे ना वो कद दे जानवर दा माशाल्लाह जी। साबका रिकार्ड 35 तो 40 लीटर का। दूसरा वारा वैट सुना हूँ दिन लगे भी लगेगी कोई 8 दिन लै जाए 10 लै जाए माशाल्लाह जी। आर्डर चेक करना भरावां ने फुल वड्डे साइज का जानवर ए भरावां नूं आर्डर चेक करा रहे हैं जी। कोई लो शो नहीं आया जे बंद ने वेंदा नज़र आ रही ने ए बिल्कुल जी वेखो ना जी बिल्कुल खाली आर्डर पे माशाल्लाह। माशाल्लाह फेस चेक कर लेना भरावां ने। टूरें तो खुली हो